हाय हाय डॉक्टर साहब इतना सुकून। आ जब अंदर ढुकिए गई बाड़ू तो इतना चुनात काहे बाड़ू? हमार फर्ज बनत रहला तो पूछ लेनी हो। बोला का करे आइल बाड़ू? साया साड़ी खरीदे आइल बानी। हई बड़ा बेलज मेहरा रुबिया रे यही ना डॉक्टर से बतियावल जाला। रोरो तो खूब पूछता ने केहू दवा खाना में आवेला तो दवे न करावे आवेला। ठीक बा बोला तोहर का नाम है? लुलिया। लुलिया? तो काहे भक्त चोनर जैसन बनैले बाड़ू अपन हुलिया? हलिया गोलिया ललिया कान के बोलिया बाद में देखे। जब तोहर मर्जी बटलही बा तो बाद में देख लेम। बोला एबरा का देखी? ए डॉक्टर साहब हमरा पूरा देह के चेकअप करावे के बा, लेकिन हाँ हमरा बिना देह के छुआ ले। तो ठीक बा पूरा कपड़ा खोल के लेट जा। ठीक बा। इतना सुकून। हाँ तो तहार काम तो ठीक बा, छत पे जाकर नीचे कूद जा। डॉक्टर साहब रोरा ये का कहता नहीं, हमारे एगो दुलरुआ भतार बाड़े, रोवत भुकरिया में जाइए। हाँ तो तोहार दिमागो ठीक बा। लो है 100 रुपया, जाके तनी करिका रसगुल्ला लियावा तो दुनू जना मिल के बैठ के खाई जाई। मर मुदई के ये तो 20 रुपया बा। अच्छा तो तोहार आँखों ठीक बा, तो घर से कैसे अइलू ह? का करे में डॉक्टर साहब, हमर मरद काम करे चल गइल हन तो हम पैदले चल आइनी है। तो हाँ तहार गोड़ो ठीक बा, तो हमार रूमवा के कमरिया कैसे खोलू ह? अपना कोमल हाथ से। हाँ अब तोहार हाथों ठीक बा। देखो तोहार सब चेकअप हो गई, अंदर से बाहर ले एकदम चकाचक बाड़ू। तू घर के सब काम कर सकेलू, तारा कोनो दिक्कत ना होई। जा एकदम टानाटन बाड़ू। मारना थिया के बेटा के रे ई कैसन डॉक्टर बाड़े, इतना घामा में जरत मरत आइनी हो कि डॉक्टर साहब तनी गलत रिपोर्ट बना देम तो घर के काम कोनो हमरा ना करे के पड़ी, लेकिन ई मुदैया कहत घर के सब काम कर सकेलू। मारे सन डॉक्टर के।